ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह अवइया 1.5 बछर म 10 लाख लोगन के भर्ती मिशन मोड म करे के दिन निर्देश। केंद्र सरकार ह सशस्त्र बल मन म युवा मन के भर्ती बर अग्निपथ योजना ल मंजूरी दीन। एखर ले देशभक्त युवा मन ल सशस्त्र बल मन म 4 साल सेवा करे के अवसर मिलही। अउ विश्व रक्तदाता दिवस के अवसर म राज्यपाल अनुसुईया उइके ह प्रदेश के अलग-अलग जिला ले आए 60 झन स्वैच्छिक रक्तदाता अउ संस्था मन के प्रमुख ल करिन सम्मानित। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह अवइया 1.5 बछर म 10 लाख लोगन के भर्ती मिशन मोड म करे के निर्देश दे हें। श्री मोदी ह आज सबो विभाग मन म अउ मंत्रालय मन म मानव संसाधन मन के स्थिति के समीक्षा करिन। ए निर्णय बर केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह प्रधानमंत्री ल धन्यवाद दीन हे। श्री शाह ह ट्वीट म किहीन कि ए निर्णय ले युवा मन म नवा आशा अउ विश्वास जागे हे। उहें, केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्री अनुराग ठाकुर ह किहीन हे कि प्रधानमंत्री श्री मोदी ह पाछू कुछ बछर म सरकार ल अधिक जवाबदेह अउ सुशासन ल जन केंद्रित बनाए हे। सरकार के अवइया 1.5 बछर म 10 लाख लोगन मन के भर्ती वाले प्रधानमंत्री कार्यालय के ट्वीट ल साझा करत हुए श्री ठाकुर ह किहीन कि आत्मनिर्भर भारत के दृष्टिकोण के दिशा म ये ह एक ठन अउ बड़े कदम आय। केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्री नितिन गडकरी अउ शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान ह घलो प्रधानमंत्री के ये फैसला के सराहना करीन। केंद्र सरकार ह सैन्य मन म युवा मन के भर्ती बर अग्निपथ योजना ल मंजूरी दे दे हे। केंद्रीय रक्षा मंत्री राजनाथ सिंह ह बतइन कि ये योजना के अंतर्गत चुने गे युवा मन ल अग्निवीर केहे जाही। ओमन बतइन कि अग्निवीर मन ल आकर्षक मासिक पैकेज अउ तीनों सेना मन म लागू जोखिम अउ कठिनाई भत्ता दे जाही। उंखर कार्यकाल पूरा होय ले उनला एकमुश्त सेवा निधि पैकेज घलो दे जाही। ये योजना ले देशभक्त युवा मन ल सशस्त्र बल मन म 4 साल सेवा करे के अवसर मिलही। वायुसेना अध्यक्ष चीफ मार्शल वीआर चौधरी ह किहीन हे कि ये योजना ले प्रतिभाशाली युवा मन ल वायुसेना म सेवा प्रदान करे के अवसर प्राप्त होही। उहें, नौसेना प्रमुख एडमिरल आर हरिकुमार ह किहीन कि अग्निपथ योजना नवा युग के परिकल्पना आय। ओमन किहीन कि एखर से सैन्य बल मन के मानव संसाधन प्रबंधन म सकारात्मक प्रभाव पड़ही। एडमिरल हरिकुमार ह बतइन कि एमा महिला मन के नियुक्ति घलो करे जाही। उहें, सेना प्रमुख जनरल मनोज पांडे ह किहीन कि अग्निपथ योजना सेना अउ देश बर एक रूपांतरण सुधार आय। अग्निवीर मन बर आयु सीमा 17 बछर 5 महीना ले 21 बछर तक रखे गे हे। जनरल ड्यूटी सैनिक बर शैक्षिक योग्यता 10वीं निर्धारित करे गे हे। आज विश्व रक्तदाता दिवस आय। रक्त के आवश्यकता अउ सुरक्षित रक्त चढ़ाए के बारे म जागरूकता बढ़ाए के उद्देश्य ले ये दिवस ल हर बछर 14 जून के मनाए जाथे। ये बछर के स्लोगन आय, रक्तदान करना एकजुटता का कार्य है, प्रयास में शामिल हों और जीवन बचाएं। विश्व रक्तदाता दिवस के अवसर म राजधानी रायपुर सहित प्रदेश के अलग-अलग जिला मन म कई ठिन कार्यक्रम आयोजित कर लोगन मन ल रक्तदान के प्रति जागरूक करे जात हे। राज्यपाल अउ इंडियन रेड क्रॉस सोसाइटी छत्तीसगढ़ शाखा के अध्यक्ष अनुसुईया उइके ह आज राजभवन म प्रदेश के अलग-अलग जिला ले आए करीब 60 झन स्वैच्छिक रक्तदाता अउ स्वयंसेवी संस्था मन के प्रमुख ल सम्मानित करिन। ए अवसर म बीजापुर जिला बर एक ठिन एम्बुलेंस प्रदान करे गीस। ए मौका म राज्यपाल ह लोगन ले आग्रह करिन कि ओमन स्वैच्छिक रक्तदान करे बर आगू आवंय अउ ये कार्य म रेड क्रॉस सोसाइटी ल सहयोग करंय। ओमन किहीन कि शैक्षणिक संस्था मन ल अपन परिसर म कैंप लगा के सब्बो विद्यार्थी मन के रक्त परीक्षण कर उंखर रक्त समूह अउ टेलीफोन नंबर के एक समग्र सूची बनाना चाही, जेखर ले जरूरतमंद ल जरूरत पड़े म रक्त मिल सकय। राज्यपाल ह किहीन कि रक्तदान के प्रति लोगन मन ल अउ अधिक जागरूक करे के आवश्यकता हे। उहें, रायपुर स्थित सर्किट हाउस म जूनियर डॉक्टर एसोसिएशन डहार ले आम लोगन मन ल रक्तदान के प्रति जागरूक करे बर शिविर के आयोजन करे गीस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ आगू बढ़बो बाचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि आजादी के अमृत महोत्सव ऊपर आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म राखे जात प्रश्नोत्तरी के तहत आज के प्रश्न हे, पहलइया असमिया टी प्लांटर के रूप म जाने जाने वाला ओ शहीद के नाम बतावव, जेन ह 1857 म असम के युवा मन ल अंग्रेज मन के खिलाफ लड़ाई म शामिल होए के आह्वान करिन अउ क्रांतिकारी मन के एक ठिन दल घलो बनाइन। श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकत हे। भाग्यशाली प्रतिभागी ल विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नांव के घोषणा करे जाही। विजेता ल ई प्रमाण पत्र अउ सांकेतिक पुरस्कार घलो दे जाही। आठवां अंतर्राष्ट्रीय योग दिवस 21 जून के मनाए जाही। इही कड़ी म केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्रालय के क्षेत्रीय लोक संपर्क कार्यालय रायपुर डहार ले भिलाई म 21 जून के आजादी के अमृत महोत्सव अउ अंतर्राष्ट्रीय योग दिवस ऊपर कार्यक्रम के आयोजन करे जाही। उहें, 22 अउ 23 जून के केंद्र सरकार के योजना मन ऊपर आधारित प्रदर्शनी लगाए जाही, जेकर शुभारंभ सांसद विजय बघेल करही। केंद्र सरकार डहार ले धान सहित 14 खरीफ फसल मन के न्यूनतम समर्थन मूल्य म बढ़ोतरी करे जाय ले प्रदेश के किसान मन म बड़ उछाह देखे जात हे। आज मुंगेली स्थित भाजपा कार्यालय म भारतीय जनता पार्टी के किसान मोर्चा के पदाधिकारी राकेश तिवारी ह किहीन कि धान के समर्थन मूल्य म 100 रूपिया के वृद्धि होय हे। ओमन किहीन कि केंद्र सरकार ह पाछू 8 बछर के दौरान किसान मन के हित म कई ठिन फैसला ले हे, जेखर लाभ छत्तीसगढ़ के किसान मन ल घलो मिलही। ओमन राज्य सरकार ऊपर किसान मन से भेदभाव करे के आरोप लगाए हें। उहें, केंद्र के मोदी सरकार के कार्यकाल के 8 बछर पूरा होए के उपलक्ष्य म मुंगेली जिला म भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाति मोर्चा के युवा मन ह बाइक रैली निकालिन। ए अवसर म विधायक अउ पूर्व मंत्री पुन्नूलाल मोहले सहित बड़ संख्या म कार्यकर्ता मन उपस्थित रिहीन। राज्यपाल अनुसुईया उइके ह महात्मा गांधी उद्यानिकी अउ वानिकी विश्वविद्यालय ले जुड़े कॉलेज मन म काम ल उचित ढंग से संचालित करे के निर्देश अधिकारी मन ल दीन। राजभवन म आयोजित बइठका म राज्यपाल ह किहीन कि उद्यानिकी विश्वविद्यालय ले जुड़े महाविद्यालय मन म लंबित कार्य मन ल जल्द पूरा करे जाय, संगे संग विद्यार्थी अउ शोधार्थी मन ल घलो उचित सुविधा दे जाय। राज्यपाल ह विश्वविद्यालय म रजिस्ट्रार नियुक्त करे के निर्देश घलो दीन। आजादी के अमृत महोत्सव के तहत रायपुर रेल मंडल डहार ले काली रन फॉर यूनिटी कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए कार्यक्रम म मंडल रेल प्रबंधक संजय कुमार गुप्ता के संग रेलवे सुरक्षा ले जुड़े अधिकारी अउ कर्मचारी मन शामिल होइन। ए मौका म रायपुर मंडल के अलग-अलग स्टेशन मन म निशुल्क जल के वितरण करे गिस। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म काली कई जगह म हल्का ले मध्यम बरसा होय या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। मौसम विभाग के अनुसार एक द्रोणिका पूर्वी उत्तर प्रदेश ले मणिपुर तक स्थित हे। उहें, एक दूसरइया द्रोणिका दक्षिण पूर्व उत्तर प्रदेश ले दक्षिण छत्तीसगढ़ तक बने हुए हे। एकर प्रभाव ले काली गरज चमक के संग अंधड़ चले अउ आकाशीय बिजली गिरे के संभावना हे। इही बीच, कोरिया जिला के छरछा बस्ती म आज आकाशीय बिजली गिरे ले पांच झिन लोगन मन झुलस गे हे, जेन मन ल जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह अवइया 1.5 बछर म 10 लाख लोगन के भर्ती मिशन मोड म करे के दिन निर्देश। केंद्र सरकार ह सशस्त्र बल मन म युवा मन के भर्ती बर अग्निपथ योजना ल मंजूरी दीन। एखर ले देशभक्त युवा मन ल सशस्त्र बल मन म 4 साल सेवा करे के अवसर मिलही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।